पार्ट 1 आ रहिस हे, आप मन कभी देखे हो नहीं देखो मयारू भौजी पहला पार्ट? तब तो मैं पैदा भी नहीं हो रहा। हमर छत्तीसगढ़ के वायरल जी बोल सकते हो अपन, तो साहू जी वायरल भौजी। आज पहला फिल्म लगे संगवारी हो मयारू भौजी 2, 25 साल बाद एकर सीक्वल आत संगवारी हो, तो एमे हमन जाने के प्रयास करबन लता साहू जी के रोल का रहिस हे। आप मन के स्वागत है मैम, कैसे लगे साहब, मतलब पहली फिल्म है आपके? बहुत नर्वस हूँ और बहुत खुश भी हूँ, बहुत एक्साइटेड भी हूँ, स्पीचलेस मोमेंट है। बस आशा है कि आप सब ला मूवी बहुत पसंद आही। जैसे कि हमर ट्रेलर में बहुत नहीं बतौर देखे ना, मतलब फिल्म में कितना स्क्रीन आप ला मिली है? वो आप मन ला देख के ही पता चलही। आप मन बस आओ मूवी देखे बर, और जेन भी किरदार, जेन भी कैरेक्टर, जेन जेन ला भी मिले हे, सब अपन बेस्ट दे के कोशिश करे हे। बस आप मन के मया दुलार के आशीर्वाद के बस इंतज़ार है हमन ला कि आप मन कतना मया दुलार देहू। अब दर्शक मन ला का बोलना चाहत, आप मन के पहला पिक्चर है, मतलब छत्तीसगढ़ में हमारे महिला प्रधान फिल्म मन ही एक ब्लॉकबस्टर लेथे, पारिवारिक पिक्चर मन, ओकर लिए दर्शक मन ला का बोलना चाहत आप? जैसे कि अभी तक के छत्तीसगढ़ में रिकॉर्ड है, पारिवारिक मूवी ला सब ज़्यादा ही पसंद करते हैं। और ये भी एक पारिवारिक मूवी है, यहाँ पे हर एक सीन के बाद एक नया ट्विस्ट है। तो पारिवारिक मूवी मतलब ट्विस्ट होना तो ज़रूरी है, तो ये ट्विस्ट देखे बर आप मन ला आए लगे। दूसरा चीज़ ये है कि आज के डेट में लड़ाई झगड़ा बहुत ज़्यादा होते हैं, तो ये मूवी में वो प्रेम, एक भाभी के देवर के प्रति प्रेम, बेटा के तरह, ननद के प्रति बेटी की तरह प्रेम, और हर एक कैरेक्टर के बीच में जो प्यार होते हैं, वो प्यार दिखाए गए हैं। तो ये मूवी देखे बर तो ज़रूर आना चाहिए आप सब ला। एकर पहली जो पार्ट 1 आ रहिस हे, आप मन कभी देखे हो नहीं देखो मयारू भौजी पहला पार्ट? तब तो मैं पैदा भी नहीं हो रहा। लेकिन माफ़ी चाहूँ, मैं यहाँ देखे नहीं हूँ और दादा से पता नहीं मोला डांट भी पड़ सकते है कल। लेकिन मैं ज़रूर देखहूँ ये पिक्चर ला, काबर कि 2 देखे बाद तो इतना ज़्यादा मन इमोशनल हो गए रहेन, तो अब 1 देखना तो बनथे हमर मन के। अपन दर्शक मन के इतना सारा भीड़ भाड़ देखत, आप मन माहौल ला देख के कैसे लगत, आप मन इतना प्यार मिला दर्शक मन के? एक्साइटेड हो, वही लाइन, एक्साइटेड, नर्वसनेस, और अगर काकरो आशीर्वाद आप ला मिलथे बहुत ज़्यादा, तो अंदर से आप बहुत खुशी फील करते हो। तो बस वही खुशी है अंदर से, बहुत अच्छा लगत हे। आप सीधा मोबाइल से निकल के बड़े पर्दा में अपन आप ला देखा, वो कैसे रहिस हे? सबसे इमोशनल मोमेंट रहते वो चीज़ कि एक छोटे से मोहल्ला से निकले हुए लड़की आज टीवी पे आथे। आओ, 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 आओ। मुकेश भैया, आप मन भी आ जाओ। तो पर्दे के पीछे कहानी, असली हीरो हमन ला आप मिलाथन भैया। अरे मोर पतिदेव मिस्टर मुकेश कुमार साहू, जैसे कि आप सब जानते हो, हमारे जोड़ी पूरा छत्तीसगढ़ में फेमस है। और सबसे बड़े हाथ एकर है ये मूवी में काम करे के पीछे, तो बहुत अच्छा लगत हे। भैया, जैसे हमन बोलथन, हर सक्सेस आदमी के पीछे औरत के हाथ होथे, लेकिन भाभी जी बोलत हे कि ओकर सक्सेस के पीछे आपके हाथ है। आप मन का बोलना चाहत हो? मैं बोलना चाहता हूँ भैया कि हर महिला जो है ना, अपन ऊपर सेल्फ डिपेंड हो, आदमी के ऊपर डिपेंड मत हो भाई। आज के डेट में सब दूसरा के ऊपर डिपेंड है कि वो कमा के दी तब खाबो अपन। मोर ओपिनियन है कि भाई अपन दम में कुछ करो, ताकि लाइफ में बहुत कुछ करना है आगे, है कि नहीं? लाइफ पता नहीं कब कौन से मोड़ ले लेथे, तो डिपेंड बनना बहुत ज़्यादा ज़रूरी है। और एकर साथ की वजह से आज मैं सेल्फ डिपेंड हूँ, तो थैंकफुल एला भी है, ऊपर वाले ला भी है। हाँ भैया, हमन देखथन कि हमारे एक समाज में थोड़ा सा बातचीत आथे कि मतलब महिला मन ला लेके आगे बढ़े में थोड़ा सा संकोच करथे हमर समाज ह। जैसे कि आप मन एक अच्छा उदाहरण हो कि भाई शादी के बाद भी अच्छा स्कोप है, अपन से करियर बना सकते हो। तो हमारे वो समाज मन ला आप मन छोटे से संदेश का देना चाहते हो? संदेश ये देना चाहता हूँ भाई कि बेटी रहथे, कुंवारी रहथे, तब आदमी फुल छूट देथे। शादी होए के बाद कहते एक जो क्राइटेरिया में क्या फंस जाथे भाई, कोई भी हो भाई, वो भी एक बेटी काकरो घर के, तो कोई फंसे मत। वो फिर बहुत जिंदा, क्या बोल सकते हैं, जिंदगी जिए के पूरा हक है बोलना, है ना, यही है पूरा। अउ आगे हमन अउ देखना चाहत हन, लता साहू जी अउ बड़े पर्दे में कोई पिक्चर करत नजर आत कि नहीं आत? आही ना, बिल्कुल आही। आप मन के आशीर्वाद पहली ये मूवी में बरसाओ मोर ऊपर, और अगला मूवी के तैयारी अभी चलते अच्छे, और आप मन के आशीर्वाद रही तो वहू मूवी ला मन बहुत जल्दी लॉन्च करने वाला हन। तो बस यही एक बात और कहना चाहूँ मैं कि सिर्फ पति के ऊपर डिपेंड नहीं है कि वो सपोर्ट करथे कि नहीं, हमरो ऊपर डिपेंड है कि हमारे अंदर कितना टैलेंट है, वो टैलेंट ला हमला निखारना है। बात सिर्फ नाचे के या एक्टिंग करे के ही नहीं है, आपके अंदर जो भी टैलेंट है आप वीडियो के थ्रू निकाल सकते हो। तो पति के पुश तो मिलही अगर आप टैलेंटेड रहो तो। तो ये रिहिस हमर साहू छत्तीसगढ़ के लता साहू जी, जे बहुत सुघर गोठ बात करे संगवारी हो। तो आप मन भी मयारू भौजी 2 देखे ला आओ। तो संगवारी हो, आज से सिनेमा घर में लग गए मयारू भौजी 2। जय जोहार।